शाह अब्दुल लतीफ़ बिटाई रहमतुल्लाह फरमाइनि था, तू हबीब तू तबीब तू दर्द जी दवा, जानिब मुंहिंजे जीअ में आज़ार जा अनवा, साहिब ॾे शफ़ा मियां मरीज़नि खे। तू हबीब तू तबीब तू दारुनि खे दर्दनि, तू ॾींहं तू लाहीं ॾातर खे ॾुखंदनि, तॾहिं फ़क़ियूं फ़र्क़ कनि जॾहिं अमर करियो उनखे। हण हबीब हथ खणी ॿंगा लही ॿाण, मागी मूं मींहं थे झोलीअ विझां पाण, इन पर साजन सां मां न मुक़ाबिलो मूं थिए, जित हबीब हणनि नाइक भरे नींहं जी, तिते तबीबन विॼा वञे विसरी।